हरि पहुँचा दो सैया कछु दिन के लाने, हाँ कछु दिन के लाने। अरे भैया ने बुलाओ हमें मइके जाने। तो सैया कछु दिन के लाने, भैया ने बुलाओ हमें मइके जाने। पहुँचा रहे? कछु दिन आहो। केवल कछु दिन के लाने। ये ऐसे नहीं पहुँचा, पहले बताओ। अब बताओ तो जा रहे, इसे कह रहे हम काए? काय से कह रहे हैं? भौजी नैया बई के जाओ ननदनवा। जैसो आज इतने खुशी को माहौल है, ऐसे ही होता है। ऐसी तुम्हारी भौजी ने जाओ। और का? अच्छा। भौजी नैया बई के, भौजी नैया बई के जाओ ननदनवा, तुम सोई लेके चलो बलम पलनवा, तुम सोई लेके चलो बलम पलनवा। भौजी नैया बई के जाओ ललनवा, तुम सोई लेके चलो राजा जू पलनवा, ये तुम सोई लेके चलो बलम पलनवा। सुनो। बताओ। अरे उठत भोर से, उठत भोर से बोल रहो तो कौआ। आओ। हाड़ा बोल रहो तो भुनसा में कछु बात है। आज तो कुछ गड़बड़ है, लेकिन अबे जब तुमने सुनाई, हमारी समझ में आई। हाँ, उठत भोर से बोल रहो तो कौआ, तोरी भौजी ऐसे टपकत सब रतिया मऊआ। रन तो दो बरिया के स्वभाव है। बरिया के? और का है? अपन परसाद ले जाए थे पल्ला ले। बेजा। बेजा नहीं, ले तो हल्का उसको गए थे। ऐसे और एक ही ले गए थे। वो तो कक्का की बहू की है बहुत। अब का पता तुम्हारी कितनी भौजी हैं। बड़ो है परिवार। यही से तो कह रहे। का बताओ? अरे उठत भोर से बोल रहो तो कौआ, भौजी ऐसे टपके सब रतिया मऊआ। जाको को तुम्हें जाने नहीं है, उनने तुम्हें जानने नहीं है, ठीक है जी? कग्गुआ मग्गुआ के बहाने न बनाओ। आओ। सही में? आओ, तुम धरे जनम के चूसा। हाँ, कंजूस। और कौन नंतर? अब भाई क्या हो गया भाई, पल्ला लो आ जाए, दो चार 10 आदमी लो आ जाए, कोनो को गावे लो आ जाए, सो 50 हजार से मुड़ो, का तुम्हारे ते कमी है? ए मान जाओ मोरी बेला, हम नहीं माने। याद आ रहे पुराने बेछेल। हाँ, वो तो तुम्हारा कक्का बैठो है। हमें ऐसे वो लग रहा भौजी मौजी के कछु नहीं भाव। बेजा। सो तुम फिर संगे चलो ना। बहानो जो तो कि मायके हो आवे। 4 दिन होत गई, फिर मायके, सही। फिर मायके। जी, ये सिया है ने तो खेहे, उनने खाने ने खुद जे ने हमें। और राजपाल सही है, कबहूँ नहीं पहुँचाओ। उनकी हुन ये वो सी सो जान नहीं देते हैं। आओ, उसी गई है। भौजी नैया बई के जाओ ललनवा, भौजी नैया बई के जाओ ललनवा, तुम सोई लेके चलो राजा जू पलनवा, तुम सोई लेके चलो बलम पलनवा। ये बहुत दिनन में री, बहुत दिनन में, ये बहुत दिनन में दिन आए सुहाने, आए सुहाने। भैया ने बुलाओ हमें मायके जाने। पहुँचा दो सैया कछु दिन के लाने। भैया ने बुलाओ हमें मायके जाने। और सुनो तो। बिल्कुल सुन रहे। कन लगत के औरत को अगर जो कछु और आवे, फिर वो करके रख है। तुम्हें का का औरत? हैं? तुम्हें का का औरत? अब जा नहीं पूछो, अब नहीं औरत है। अब नहीं औरत। मतलब, अरे अब नहीं हो रहा है। लेकिन सुनो का है, कितने प्यार से मनावती हैं औरतें। अगर आदमी सुनवे नहीं तो उनके पास बहुत कछु चीजें होती हैं मनावे के लिए। कन लगत के हस्बैंड वो बैंड है, जितनो हंस हंस के बजाओ, साउथ नहीं बजे। अगर उनको सबसे डरा मार दे तो आर पार हो जाए। पंजाबी सही की बढ़िया बैंड को आओ। हस्बैंड। हमन को तो एक आधा ही ना हुआ है, तुमन के बताएं फिर। तुमन के तो और कर लेना। लेकिन सुनो तो। प्राणनाथ पहुँचा दो, कृपा जो कीजे। प्राणनाथ पहुँचा दो, कृपा जो कीजे। भैया से प्यारो राजा होते हैं भतीजो। अब बताओ, हम कितने सम्मान से, कितने प्यार से कह रहे हैं प्राणनाथ। हाँ। स्वामी जी। तो देखो, आदमी को पति परमेश्वर हो, अब उन्हें एहसानदारी कर रहे हैं। पति सो कहूँ हाड़ा, कहूँ कौआ, कहूँ बिलू, कहूँ कछु बना। तो जो संदेश है तेरा तो हाड़ा। हाँ, बिल्कुल। संदेश। हाड़ा नहीं देता संदेश। गाना नहीं सुने? अरे यार, तुम तो उठो धना मंगरे पे बोल तुम तो जा कते बढ़िया खुशी से, कम से कम वही सारा आज के ते भाव तो है, तुम्हारे ते हो तो ना तो तुम कर्जा काढ़ के ले जाते। हमारे ते खुद वो बेभाव है, हम का करें? बताओ, सबूत देगा? प्राणनाथ पहुँचा दो, कृपा जो कीजो, भैया से प्यारो बलमू होत है भतीजो, ये भैया से प्यारो राजा होत है भतीजो। और सुनो तो, राजा जो मोरे राजा, मोरे राजा, राजा जो तुम ऊके फूफा कुंवारे। ऐसी बात नहीं है कि कछु अकेले हम ही हैं, ठीक है? तुम फूफा जू आओ। तो तुम फुआ बन जाओ। और का? चलो तो विचार करत हैं फिर, अगर जी और कह दें चले जाओ। अच्छा, इनकी सलाह लेने, हमारी सलाह से कोई मतलब नहीं है। तुम का पता कबे कबे लुआ जाती से, विश्वास नहीं है। कबे किथे लुआ जाओ, किथे की किए जाओ। राजा जो तुम ऊके फूफा कुंवारे, फूफा कुंवारे, भैया ने बुलाओ हमें मायके जाने। चलो सैया कछु दिन के लाने, भैया ने बुलाओ हमें मायके जाने। के नहीं है। हम काम के तो हैं, लेकिन हमें विश्वास नहीं है। काहे सुनो, ये मान जाओ बेला रानी, करो ना बहाने। अब लो, तुम्हें खुद पता है कि तुम्हारो सारो खुद आओ तो घरे लड़ुआ देवे के लाने। अब बताओ, ये बहाने वाली कौन सी बात है? हमें तो जा समझ में नहीं आए, जित्ते सारे आओ, सो भी सबरे कुटे में काहे आओ, कि साउन पे काहे नहीं दिखात मोए का कि जी या हमारे सारे। साउन पे कोऊ नहीं दिखात, वैसे साल भर आ गई, जो फलानो भज्जा, जो फुआ को लड़का, जो मम्मा को लड़का, और जो साउन के दिना एकऊ नहीं दिखे पनवेसरी। अरे तो अपनी खेती वेती करके आषाढ़ में साउन बाहर चले। साउन ही पे काहे है राजा, साउन ही पे बेन नहीं दिखात। बाहर चले जाते। जीजाऊ दिखात। साउन ही पे भग जात पनवेसरी। और वैसे भज्जा, यही से तो कह रहे। बताओ। मान जाओ बेला रानी, करो ना बहाने, कौन बलम से मिलबे जाने। कबहूँ कबहूँ घर की घरवाई की भी विश्वास कर लेओ करे, ठीक है? देखो, अगर हमारे मुकेश भैया कहत हैं, हाँ, कि विश्वास एक दार चलो जाए, अच्छा। तो वो कहत हम कहूँ नहीं मिले, हम चले गए अगर तो हम नहीं मिले। कई धन से पूछी तुम किते मिलो? कई हम मिले बड़े आदमन के इते बढ़िया। कई ज्ञान से पूछी, कहन ले हम मिले बढ़िया मंदिर में, सत्संग में। विश्वास से पूछी, तुम कहाँ मिलो? कहन ले हम ही नहीं कहो, हम एक दार गए तो हम नहीं मिले कहूँ। लेकिन सुनो, ठीक है। हाँ। अगर तुम ऐसी बात कहे तो हमारी तो आज से तुम नजरन से उतर गए, कोनो काम के नइयाँ हमारे लाने। उतर गए? उतर गए के उतर गए। चलो तो अच्छी बात है। हम में तो बहुत कला है, ठीक है, अगर हम उतर भी जाएं तो हम चढ़ भी जाते हैं, ठीक है। क्या तो बात है। काहे? कि बलमा तुम बलमा हो मेरे खाली नाम के। अगर कोनो और से कहते ना इतनी बात, प्राणनाथ स्वामी, आए तो करेजो काढ़ के धरे फिर दे, लेकिन तुम हम चाहे सोच लेत कि मैं नावई के बने रहे। काम के नहीं बन सके। हाँ, नावई के रहे। बलमा तुम बलमा हो मेरे खाली नाम के। तुम्हीं क्या मर जाऊं मैं मर जाऊं पर तुम बिन काम के। तुम्हीं क्या मर जाऊं मैं मर जाऊं पर तुम बिन काम के। क्यों? अंगड़ाई सबने घोड़ा, ऐसे में कर लेते प्यार थोड़ा। हो अंगड़ाई ले मौसम ने घोड़ा, ऐसे में कर लेते प्यार थोड़ा। तुमने मेरे दिल को ऐसे तोड़ा, किसी ने, क्यों? जो कहा। किसी ने जैसे टुकड़े कर डाले शीशे के जाम के। बलमा तुम बलमा हो मेरे खाली नाम के। सुनो तो, हमें तो एक ताजा आवाज फिर से काढ़ के बताओ। जैसी तुम कन लगत के गाओ टेम। हमें तो ना और बनने लगी आवाज, सो क्या एक दाव कर। कैसी लगी? कहो तो एक दाव। हमें लगा तुम इन चीजन की ज्यादा प्रैक्टिस करत हो अपने का। कहो तो एक दाव कैसी? नहीं। और तुम्हें लाने कोऊ सुनाउत रहे, तुम्हें लाने ज्यादा गौर करे तुम ऐसी चीजन। कछु हमन अगर अच्छी बात कवे ना, ऊपे कबहूँ गौर नहीं कर सकत। कोनो ऐसी अलग प्रकार से। अच्छा, मतलब तुमने जो गलत कही तो। काय? हमने तो अच्छी कही, अब तुम्हें लाने उनको गलत। इनने कहा कि अच्छी बात करे तो ऊपे गौर नहीं देती। एक दाव, हाँ, उतई से। अरे, उतई से शुरू हो। काय का दिक्कत? हाँ, बहुत बढ़िया, हाँ। अंगड़ाई ले मौसम ने गोरा, ऐसे में कर लेते प्यार थोड़ा। मेरे दिल को ऐसे तोड़ा। आवाज नहीं आई, आवाज नहीं आई, आवाज नहीं आई। किसी ने जैसे टुकड़े कर डाले शीशे के जाम के। अब कहो, तो बलमा, तुम बलमा हो मेरे काली नाम के। पी जा मर जाऊं, मैं मर जाऊं। बहुत बढ़िया। अब रोशनी जी को नंबर आ गओ। बहुत बढ़िया गीत रहा, लेकिन